अखिया से हाँ हाँ अखिया से मैया अखिया से आवतरवाई हो। कैसे करी हम तोहके विदाई हो। मैया अखिया से आवतरवाई हो। कैसे करी हम तोहके विदाई हो। अइलू हमरो नगरिया 9 दिन बन गइलू आँखी के पुतरिया। ओ 12 मास बाद अइलू हमरो नगरिया 9 दिन बन गइलू आँखी के पुतरिया। अब दशमी के हाँ दशमी के मैया दशमी के कोई छा भराई हो। कैसे करी हम तोहके विदाई हो। मैया अखिया से आवतरवाई हो। कैसे करी हम तोहके विदाई हो। जवरिया के नर और नारी सुसुकी रोगे असुआ न ढारी। ओ गौआ जवरिया के नर और नारी सुसुकी रोगे असुआ न ढारी। अब मना के मैया मना के हाँ मना के कैसे समझाई हो। कैसे करी हम तोहके विदाई हो। मैया अखिया से आवतरवाई हो। कैसे करी हम तोहके विदाई हो। लगा के माई सेवली दुआरिया हाथ जोड़ी कहता रे गौआ जवरिया। ओ नेहिया लगा के माई सेवली दुआरिया हाथ जोड़ी कहता रे गौआ जवरिया। अब कैसे के हाँ कैसे के मैया कैसे के दिना कटाई हो।
कैसे करी हम तोहके विदाई हो। मैया अखिया से आवतारवाई हो, कैसे करी हम तोहके विदाई हो। मैया अखिया से आवतारवाई हो, कैसे करी हम तोहके विदाई हो। मैया अखिया से आवतारवाई हो, कैसे करी हम तोहके विदाई।